Hello guys, good morning to all of you. स्वागत है आप सबका, आप सबकी लाडली सुलेखा दलाल के इस चैनल पर। आशा करते हो बहुत अच्छे होंगे और होना भी चाहिए भाई, क्योंकि नेक नीति से चलते हैं तो अच्छे ही रहते हैं। वो बात अलग है कि हारी बीमारी, थोड़े बहुत सुख दुख आते रहते हैं ज़िंदगी में। बाकी भाई हमारे घर आ रही है आज सुमन, क्योंकि आज है हमारा कीर्तन नंगली सकरावती में। तो अभी उसके भाई प्यार कह लो या उसका थोड़ा सा नेचर भी ऐसा है कि उसको सारा काम टाइम पे चाहिए बिल्कुल। तो उसके आने की खुशी में लगा लो। तो एक कुकर में तो बन गए हैं पुलाव, उसको सुबह सुबह पुलाव चाहिए, और दूसरे कुकर में तैयार हो रहे हैं घिया के रायते के लिए घिया उबाली है। तो गाइज अभी आने वाली है, आते उसका रिएक्शन दिखाऊंगी। और आज सबसे बड़ी बात कि उसकी भाणजी उसको लेने गई है, यानी उसकी बेटी समीक्षा उसको लेने गई है। देखते हैं कैसे बस स्टैंड से गाड़ी में, नई नई गाड़ी सीखी है गुड़िया ने, तो देखते हैं। मैं आपको उनकी एंट्री दिखाऊंगी, कैसे खुश होती है, क्या करती है। रानी लेके आई है मौसी को। देखो वार्तालाप चल रही है, चुगली कर रही है। और ये ऊपर आ गए, चुगली कर लियो। होण दी मौसी के बैठे पाछे। अच्छा। बेशक बूझो मौसी तो कितनी बड़ी अच्छी लगी। मौसी तो तेरे फेवर में बोलेगी, मौसी ना तेरी ये है। सच में आपकी सूं कती। मेरी सूं, मेरी तो तू सै है, और किसकी है? पड़ोस की थोड़ी। कसम वाला सूं। कुछ गिर गया होगा, के था? तू ले ये है, बाहर तो इतना रेत लेना जरूरी है? अपने घर पे इतनी सफाई रखेगी। हाँ, वे काट के ले। हाँ। नीचे आले न्यू सोचेंगे भैया, अरे, आज तो इनके घर में हो गया युद्ध शुरू। और सामान रख दे। मौसी, आप आए हो जा हमारी ये पीछे। ये तो मैंने पहला देख लिया था। अच्छा, मतलब दरवाजे के पीछे देख लिया था। मौसी, आप आए हो जा हमारी ये सुबह सुबह भाज के उठे और बिच गए। आप तो बहुत बात ना करो थे। किस तरह? कोना करनी जब मैंने कित करे था। ये तो मैं गाइस के चक्कर में। दिखाओ। देखो, मैं इसके लिए इतना सुंदर सा टॉय लेके ये हमारे लिए आया है खिलौना। और खिलौना देख लो, जिसके भी बच्चों को पसंद होगा सुमन ला देगी उनके लिए, क्योंकि सुमन ही लाती है ऐसी चीज। ए! घणी स्पीड में चला भाई ये। हाँ, और ये डोरेमोन है भाई, जिसके भी बच्चों को, छोटे छोटे बच्चे बहुत से हैं जो हमें देखते हैं, प्यार करते हैं, उनके लिए अगर आपको मंगवाना है तो सुमन लाके दे सकती है। सोनीपत से आया है ये स्कूटर। आपने नमक चेक करा? करया, कम था और भी गेरा। भला हो आपका। हैं? भला हो आपका। भला तो होएगा मेरा, क्योंकि इतना प्यार मेरे साथ आज है तो समीक्षा है मेरी बेटी। अच्छा, ठीक है। आज तो गाइस के आगे बोल दिया तो सबूत भी रहेगा। ये मौसी पछतावेगी बहुत। लेकिन वो तेरे से छोटी है। अच्छा, ये बात। बड़ी है, गल्लू छोटा है। आज के बाद मेरी आपसे कोई बात नहीं होने वाली। ना, ना, बात मैंने भी गाइस के सामने ही बोल दिया। लात मार मार गए। और फिर तू बता दे खाण का क्या बना, भूख लाग रही है। और मेरे चावलां में डर के मारी सीटी ना आती। मेरे सर में दर्द हो गया आज। हो गया? हाँ। चल ठीक है। आप सो जाओ ना फिर माड़ी बारी। हाँ, नू नींद आती होगी, जाना है, 9 बज रहे पहले। 10:30। और मैं जाऊँ। फिर 1.5 घंटे में। मैं चली नहाने और तुम चलो खाने, क्योंकि तुम नहा रहे हो, ठीक है? तो तुम जाओ खाने और मैं चली नहाने। Okay, bye guys. आज के बाद इनसे मेरा कोई वास्ता नहीं, ठीक है, सिवाय आप लोगों के। बाय। आज आपको बाबा के दर्शन करा। अरे, स्माइल की क्या बात है, पूछ। ऐसा कोई भक्त देखा है जो पूजा में कम ध्यान है और स्माइल इतनी तगड़ी मारे? तो आप सब पहले बाबा के दर्शन कर लो, फिर आप अपने बेटे के कर लियो, क्योंकि यो देखना जरा नीचे नीचे मुस्कुरा, नीचे नीचे मुस्कुरा रहा है। और गाइस, ओ हो हो। मौसी न्यू करके चलाओ थी, वो गलत था, यो न्यू करके। अच्छा, दबाना है। ओ बे, ये तो पूरा फ्लाइट पकड़ गया करड़ी है। आज ही ये पचा लेंगे। कीर्तन में? कीर्तन कर। न्यू ज्ञान कर, तू है, पहुंच के दिखा एक बार पहले। मैं लेके आई आपके लिए नेल पेंट, ये वाले कलर। देखो ये वाला। कौन सा कलर है? देखो ये वाले। वाह, बहुत सुंदर कलर है। मेरा छोटा सा नाखून है, पर फिर भी। आपने क्यों लगाई? किससे पूछ के? बड़े बोजड़े। हाँ। लेके आई थी। मैंने ना चाहिए, इसी चीज लेके आई जो मैंने चाहिए ही कोनी। हैं, और देख कितने सारे तेरे रबड़ बैंड मांग्या करे तू, कितने सारे तेरे रबड़ बैंड लेके आई देख। आधे तो खुद ले जाओगी डाल डाल के। मैं एक भी डालू भी हूँ इनमें ते। हाँ। देख लो भाई, जिसको भी पसंद हो सुमन ला देगी, एड्रेस दे दो। कितनी सुथरी बिंदी, कती हर सेम ये मैं लाई हूँ कल। कती सारे कलर हैं। हे भगवान, सेम यही बिंदी मैं लाई हूँ कल। भगवान, किसी भी आपकी शक्ल की छप रही आगे। और गाइस, अभी एक बार मंजू बहन का फोन आ गया है मेरे फोन पे, तो मेरे को दिखाना पड़ेगा। मौसी देख के ले। हाँ। वाह। तेती ड्रेस। क्यों, तेरे ते क्यों ल्यावे तू, के है? Dress, dress. तेरे ते क्यों ल्यावे समीक्षा? खुल जा सिम। क्यों, मेरी मौसी नहीं? नहीं। इसकी तो इतनी सुंदर ले आई। तो तेरी भी इतनी सुंदर लेके आती हूँ जब लाऊंगी। हाँ, तेरा तो पेट ही ना भरता। क्यों करे भी? वाह, कितनी सुंदर है इसकी तो। तेरे को चाहिए ऐसी? ना। फिर बोल, तेरे को खुद ही पहन लो इससे बढ़िया। मैंने तो यो सामान बतेरा, एक, दो, तीन, चार, पाँच, छः और स्कूटर है। तेरी दो हैं, ठीक है। एक बार पहर के और दिखा दे, तो साइज किसा का होगा। फिर के जूते, वो साइज का तो ना बेरा था, कहना मंगवा दूँ, 50 जोड़ी धरे हैं। और फिर ना घणी ए वैरायटी थी, न्यू ना मेरा पट्टा। पिंक वाले जूते उस दिन धोए थे, क्या हाल हो रहा था? तो क्या हो गया? ना जूते। आए उन सिटी ना आई कुकरा में थी। अगली बार आऊंगी ना जब जूते लेके आऊंगी। मेरा तो बेटा और भूख के मारी तड़प रहा है बेचारा पूजा करके। और इनकी बहन भाइयों की हुई लड़ाई, क्योंकि अंश, भूख लग रही है बेटी, हैं? जा फिर, क्यों खड़ा खड़ा देखे है? अच्छा, तन्ने बनानी है ना, तू ना अपनी। तो भैया, अभी चर्चा चल रही है पूरी इसकी। आप मेरे को नहीं बताओ, आपने गाइस को बताया हम कहीं जा रहे हैं? नहीं बताया अभी। हाँ, वो तो फिर ये व्लॉग तो 2 दिन बाद आता ना, इसलिए पहले बताने का फ़ायदा क्या है? ये तो हम स्टेटस लगा सकते हैं बस खाली। नहीं, लेकिन गाइस, हाँ। गाइस के लिए एक ये वाला व्लॉग जल्दी जल्दी डाल दो। हाँ, ये हम कल ही डाल देंगे। कौन से वाला? जयपुर जा रहे हैं हम। ठीक है। तो और गाइस, हम, तू कहाँ जा रहा है? जयपुर। किससे पूछ के? चीनू ने भी ले चलो। हाँ। सही कहो। एक काली ये ना कौन लेके जा है? ना, एक काली वरना। ओ, चीनू मैच देखने जाऊंगा आज। कोहली का। तो चलिए, तो कोई नहीं गाइस, मैं आपको बता दूं, आज हम जाएंगे। ये जूम करके नहीं होगा, नहीं ऊपर पकड़ के। हाँ, कोई ना, नहीं होया करे बड़े बड़े शहरों में छोटी छोटी बात होती रहा करे। कितना प्यारा लग तो गाइस, आज हम जाएंगे जयपुर। जयपुर जा रहे हैं घूमने, क्योंकि जयपुर में कुछ हमें बहुत ज़रूरी काम भी है और काम भी हो जाएगा और हमारा घूमना भी हो जाएगा। घूमना तो क्या है, बस गाड़ी में बैठेंगे, अपना काम निकालेंगे। आमेर का किला ना, आमेर के किले में अमिताभ बच्चन गया था, उसके बाद म्हारा के काम। अरे, हम जावे कद है? ए, बात आज ही। कौन से किले में? मेरे याद कोनी, बात खा के लाऊं, तुमने वांडी है। कदे लड़ाई लुड़ाई मच गई। तो अपना घरा लिया। उड़े ते मारेंगे गोला। ना, अगर लड़ाई मच गई तो दुश्मन ने उड़े ले चल लेंगे घसीटते हुए अड़े तक। हाँ, मैं चलते उड़े ले। तो पागल लेके चल लेंगे। वो तो फिर पूरे गांव के गांव ने उड़ा देगी, इसी तोप है। हाँ, जब बताए तो भाई, अब हमारी दीदी आ गई है। दीदी, सुबह के बज रहे हैं 9, कहाँ थे आप? कहाँ थे भाई? गाँव जाना है लड़का को, उसकी तैयारी में लगे रहे, कहाँ जाना? लड़का जा रहा है ना, आप तो नहीं जा रहे ना? हाँ, मत जाना, नहीं तो मेरा क्या होगा आपके बिना। वो गैस बंद कर दी। हाँ, तो मैं सोची आज दीदी आएगी ही नहीं, मेरे को डर लग रहा था, 9 बज गए। नहीं, वो मैंने की सामान वामान ले जाया, शादी की नहीं तो। अच्छा, किसकी है? एक का है उसकी दोस्त। अच्छा, अच्छा, गाँव में ही। ठीक, ठीक, ठीक। अच्छा, गाँव पर की लड़की, उसके माँ बाप नहीं है तो कुछ नहीं। हाँ, हाँ, नहीं, करना चाहिए भाई, जिसके माँ बाप नहीं है। तो चलिए गाइस, मैं जा रही हूँ नहाने और ये जा रही है खाने। निकलो। मैं अकेली ना खाऊं। लाल मुँह हो रहा है, लाली लगा के आ रही है, दिख ए, गंदी जाड़। जाएगी मेरी पहले। न्यू कहे, आर सीटी करवा कर। मुंह में भी चूर न्यू कहे गंदी जाड़। बहुत प्यारा है ये कलर। इब कितने की बात? नाक में उंगली जरूर देगी। कित दी है? व्लॉग में क्यों न्यू कहे, नाक में उंगली दी बना के है। हाँ, नाक में उंगली देख ले, तेरे मुंह में दे दी। ऊना, ऊना माने यार, ए भगवान, हट गंदी। स्वाद आओगा। छी। चुटकुला सुना। हाँ, चुटकुला। वो है। चुटकुला, एक फौजी की बहू मर गई। हाँ। है, वो आया घर अपने, न्यू बोला अपने छोरे तै, अर तन्ने बताई भी कोना तेरी माँ मर गई। न्यू बोला, बाबू, मैं तो सरप्राइज दूं है। और गाइस, आते ही है ना, न्यू बोली, चावल भी बाद में खाऊंगी, सब कुछ बाद में देखूंगी, सबसे पहले मैं देखती हूँ सूट। और ये सूट जो है, हम लाए हैं, लाए कहाँ से हैं, मेरे को मिले हैं गिफ्ट, और गिफ्ट किसने दिए हैं ये मैं आपको बता दूं। मेरे लिए जो मेरी जान है, जो मेरी छोटी मम्मी है, यानी मेरी छोटी भाभी, नहीं छोटी भाभी, सॉरी, बड़ी भाभी। भाभी। छोटी भाभी तो नौकरी नहीं करती खैर अभी, पर लग जाएगी वो भी। तो अभी बड़ी भाभी किस खुशी में दिला के लाई है वो मैं आपको बता देती हूँ। अभी मेरी बड़ी वाली भाभी जो है बैंक में मैनेजर है और उनकी अभी प्रमोशन हुई है, तो उसकी खुशी में मुझे कल मिले हैं दो सूट, एक ना दा, दो। एक ये बहुत सुंदर। बैठे शेर नहीं बपने आने दे। तो एक आपका है ना, एक आपका, एक मेरा। उन्हें बेरा नहीं, दो ननद हो रही हैं। और एक तो ये है गाइस, आप बता देना, और एक दूसरा ये है, बहुत प्यारा वर्क है इसका। देखो कैसा लग रहा है कपड़ा, देखो चुन्नी देखो इसकी कितनी सुंदर है। गाइस ये देखो भाई दुपट्टा इसका। मस्त। बहुत, ये बड़ा प्यारा लगा मुझे, बहुत ही प्यारा वर्क है। एंडी है भाई, एंडी। दो सूट मेरे को मतलब मिले हैं, जिसमें से एक सुमन का है। सुमन बताओ कौन सा पसंद आपको? मेरे को दोनों ही पसंद है। लालच बुरी बला है, ये कोई बात थोड़ी है भाई, लालच बुरी बला है। तेरा मेरा की ना बाटा बावली। हाँ, देखो गाइस, इसको तो नाखून खाने से ही मतलब है। अरे नाखून ना खाऊं थी। झूठ मत बोले। हाँ। ऑरेंज कलर ना था के? ऑरेंज कलर तो क्या आग लाग रही है, ऑरेंज कलर। ऑरेंज कलर वो यूं बोले बिल्कुल ही खत्म से हो रहे हैं, कोई ना पहरता, जो पहरे वो माच जब हम पहरेंगे कोई। तो गाइस एक बार देख लो भाई दोनों में से। ना, बड़ा मस्त सूट है भाई। जिसको भी, मेरी बहनों को जो भी पसंद है तो मैं भाभी का एड्रेस दे दूंगी। एक एक सूट भाभी खोल रही है फैक्ट्री। आ जाओ, लूट लो। हाँ, और ना, भाभी की प्रमोशन है, ननदां ने सूट दवाओगी और किन दवाओगी? ठीक है, फिर कल तू लेके गई भाभी, आज मैं लेके जाऊंगी। आज लेके पहुंच तू, इतना हम कीर्तन की तैयारी करें तो तू जा, दुकान खुली पाओगी चावला की। जाली भाभी, मामी तो जा। और खुद पता है क्या लाई? खुद की तो पूछ क्या लेके आई भाभी? क्या लेके आई? क्योंकि उनको तो खैर शादी में भी जाना है और वैसे भी चार साड़ी। चार साड़ी। चार साड़ी और एक से सुंदर एक, कितनी प्यारी। एक दो शादी के लिए हैं, दो बैंक के लिए, मतलब ऐसे चारों बैंक के लिए पर्पस से भी लाए हैं, बट वही शादी में काम आ जाएगी। तो एक भी इतनी सुथरी हो सब कुछ। हाँ, तो सुथरी है जब बता यार, हम ना सोचते कलर लेने पड़े हैं ना, तू तो बतेरी बुरी है। हाँ, और मैं ना चमकूंगी। जाओ, एक गोरे करे, देखो वीडियो में ये। मैं तो जीत जाऊं लाइट जला, मैं जीत सुन से कमरे में जाऊं, लाइट जलाने की जरूरत ना पड़ती। जब तुम ना जला रहे। चांदना हो जा, मैं इतनी बुरी। कर दिया गोरे। हाँ, तो गाइस भाई बता देना सूट कैसे लगे हैं आप सबको। बहुत सुंदर। और मैं तो यूं कहती हूँ भगवान ऐसी भाभी सबको दे और उस, हाँ, और भगवान उसकी उम्र लगाए, उसका सुहाग भाग बना रहे। और दूसरी बात, जल्दी से जल्दी और प्रमोशन हो उसकी, वो फटाफट जल्दी से जल्दी एजीएम बने और जल्दी जल्दी वो डीजीएम बने, फिर देखते हैं हम, क्योंकि जब एजीएम बनेगी तो मेरे चार सूट बनते हैं। मैं तो फिर रूस रही यार, डीजीएम बने पाछा आठ लूंगी। चल ठीक है ना, तू सबर करे, पर मेरे तो इतना सबर ना होता। मैं नु चाहूंगा जल्दी तो जल्दी एजीएम बन जा और मन्ने चार सूट और मैं सोचूं हूँ डीजीएम बन जा। फिर डीजीएम तो एजीएम के पाछे बनेगी लाडो। हाँ, फिर वो तक हूँ, वो बने पाछे तावड़ी सी, फिर डीजीएम भी बनेगी। हाँ, ठीक है, तो फिर लेंगे। फिर इसमें तो एक छाट लो आप। भाभी सुन ले, मेरे फिर आठ सूट पक्के। ठीक है, इसे नहीं माड़े दिल की ना बेबे। ना, एक कोना माड़े दिल की तो मन्ने भी रहा है। चाला है, न्यू कोना। तो गाइस, चलिए, मिलते हैं। मेरे किसने बट? हाँ, और क्या, पहन लो आप दोनों ही। वैसे भी तू कम पहनती है, मैं ज्यादा पहनती हूँ। हाँ, ये बात है। फिर हम दो जिसमें एक जान नहीं है। मतलब, मैं सारे पहन लूँ या दो है, like बड़े आ रहा है। देखो, मेरी दीदी ने मेरे लिए पहले ही सूट ला के रख दिया। मैं क्या करूँ, ये रेखा भाभी की तरफ से है, इनकी तरफ से भी नहीं है। रेखा भाभी, आपका जितना शुक्रिया अदा करूँ ना मैं, बस दिल से, बस पूछो ही मत ना, इतना ज्यादा, इतना ज्यादा। अब नेक्स्ट टाइम मैं इसी को ना सील के पहन के आऊंगी। हाँ। मैंने सुमन दीदी के तो सिले नहीं, इसके तो मैं सिलूं भी नहीं। इसका एक पड़त पूरा हमारे बेड में पाया है कल। ना हो लिया, मैं भी कहती है ना, ना उसे टेलर ना कहती, नहीं ना। मैं तो कोई अपना नहीं है जिंदगी में, ये मेरा पार्टी है, इस बात है। या ऐसे। Guys, hello. ओ, चश्मे आज ही नजर फुर्सत कोना थी, या तो ईब सो दिया ही ना बोलना भी। कैसे हो गाइस, कमेंट करके बताना मैं कैसी लग रही हूँ। मैं तो देख के बात है। अलमारी बंद कर दो, सॉरी, सूट। पीला पीला। हाँ, तो अभी भाई एक बार आए हैं, पूजा आई है, मोनी आई है, हैं। आप देखिए। बाकी मैं आप देख लूं, टेंशन तू भी आज ये क्या बोल रहा है सुमन, क्या नहीं? म्हारी मर्जी, हम कुछ भी पहनना है, मैं तो यू पहनूंगी आज। गाइस, ये सूट पहनेगी। मैंने इसको बोला, ये बैंक तो किसी की मत सुने। शीशा है, शीशा हो या दिल। और भाई, आज सुमन की तबीयत थोड़ी डाउन है, सोएगी आज। हम जा रहे हैं कीर्तन में। ना, बात ऐसी है गाइस, इनको जब कहीं जाना होता है ना, तो इसको चक्कर आते हैं, इसको नींद ही नहीं आती। और जब या गाड़ी में तैयार होकर बैठेगी ना, इसके चाहे स्पीकर पाट जाए, हंसण तो नहीं बंद होगा। सुमन, नमस्ते दीदी। नमस्ते लाडो, नमस्ते। नमस्ते दीदी। सबको। ठीक हो? ये नीचे से और गाइस, पांच मांगे यार, पांच भाई थे तो पहले आए थे, दो और आए हैं, सात हो गए। मिलवा दो, सात हो गए हैं। बोलो। मांगेहार की संख्या बढ़ती है जा रही है, क्या चक्कर है? बोलो। Hello guys. Hello. आज मैं ऊपर बैठी हूँ। आज ये पर्वत पे बैठा रहा है। आज पूजा को जगह नहीं दे रहे, क्योंकि पूजा ने पूजा तो सही एसी के आगे बैठी है। आज मन्ने इन गाइस जगह ना दे रहा। पूजा से सुई गाल गया। इनका थोड़ा सामान दे। पता क्या, ज्यादा जगह घेरा करते हैं तो आज पूजा, अपने विचार प्रकट कीजिए। ये प्रकट करने हैं। कोई दुख भरी कहानी है। ना, ना, आए, अपनी जिंदगी में दुख तो सहे नहीं। दुख नहीं बांटा करते, बांटो तो सुख बांटो। बाबा के आगे बांटे हम, बंदा के आगे दुख हो जावे। और दुख नहीं है भाई। हम भी सुखी, हमारे गाइस भी सुखी। हाँ। ठीक है, सब सुखी है। और सबसे बड़ी बात है कि देखो, जैसे तुमने दुख का नाम लिया और भाई मंदिर आ गया, जय बाबा की। आप सब बाबा के दर्शन कर लो। बाबा के नाम तो दुख पूंछड़ा ठा के भाज लिए है, ले ले, न्यू नहीं बेरा कौन सा तेल लाया है। रात ने नींद भी ना आई। नहीं, जो इतना तुम गुणगान करण लाग रे माँ का, बाबा का, फिर भी दुख आओगा तो भाई चाला ही हो जाएगा। कितने हाँ, एक वास्तव में बात बन रही थी, रात तू ना सोई, ये मेरे चाय चढ़ा सत्संग का। 4 बजे मनसा नी मेरी झूलू काढ़ाई, ये मेरा चाय चढ़ा सत्संग का। रात तू ना सोई, ये मेरा चाय चढ़ा। सही में ना नींद आई आज। सच में, जब यो बताए के है, सत्संग का चाय इतना तगड़ा है, झूठा भजन कोन्या। ए, सत्संग में रात ने तने फोन करा जब कड़े बैठी थी अपने सदन में। साथ में था, उड़ा गा कहीं फोन आया। हाँ भाई, फोन आ गया पूजा का। तो गाइस, जा रहे हैं नंगली सकरावती। यहीं से वापस पहुंच गए और बैग ही लेगी मैं, इसीलिए। ये नीतीश स्टोर है, ये है नीतीश प्रॉपर्टी। अच्छा। तुम्हें नीतीश स्टोर बोल रहे हैं, स्टोर इधर। अच्छा, अच्छा। इस साइड आ जाओ। हाँ। आ जाओ, आओ दीदी। भावना, कोई नहीं, अंकिता कर लेगी। और गाइस, आए हैं कीर्तन में और भाई शुरुआत हो गई है चाय से। मंजू मैडम भी पहुंच चुकी हैं, सुमन मैडम पहुंच चुकी हैं। सारे आराम से। हमारी दीदी भी चाय ले रही है। और दीदी, कैसी है चाय? अच्छी बन रही है, बहुत बढ़िया। और गाइस, दरबार सज गया भाई, कीर्तन हो गया शुरू। चलिए, करते हैं। चलो। और गाइस, कीर्तन लिया हो और मेरी बुआ कितनी चटोरी है, या बंदा। और इनका सबर नहीं हो रहा ना। हाँ, दिखा दो। कोई सी भी न्यू झूठ नहीं बोलेगी, उनका हमका इधर प्रसाद नहीं मिल रहा, ये बताइए। और भाई घर क्या मौज करेंगे, दिखा दिया, गिलास भी इतने बड़े हैं। आज देखे होंगे इतने बड़े हैं। तो गाइस, बहुत दिल खुश कर दिया भाई। वैसे तो मेरी बुआ, सारी मेरी बुआ ही है, ठीक है, पर अपनी बुआ की हरकत तो दिखा देनी चाहिए। या है कमला, या है कमला, या है बमला। अच्छा, मेरी बुआ मल्लो मर गई, इन सारी कलियारियां ने छोड़ गई। या मल्लो है, एक मल्लो होता है बेचारी दुनिया छोड़ गई। मेरी जो सगी बुआ थी वो तो है नहीं, लेकिन वो कई कलियारियां ने छोड़ दी। हाँ, तो भाई बड़ा आनंद आया कीर्तन में, बड़ा दिल खुश होया। हरकत बाकी तो आप इनकी हंसी पे बाकी आप मुझे जानते ही होंगे। और भाई नंगली गांव में, नंगली गांव की मातृ शक्ति का धन्यवाद इसलिए ज्यादा करूंगी क्योंकि नंगली गांव में कम से कम मैं चार बार आ ली और पांचवी बार फिर तैयारी है। ठीक है, तो चलो एक बार दिखा दो भाई सब। मैं सूं। और ये हमारी लाडली सिस्टर। सिस्टर। कोई ना, कोई ना, कोई ना। ये देखो, हेलो गाइस। देखो, हमें कीर्तन हो गया है और हमें सबको ठंडाई मिली है। और गाइस, पूरी टीम कितनी चटोरी, मेरे बिना, मैं तो वहाँ पे रील बनाने लगी, मेरे बगैर एक घूंट भी ना भरनी है। गाइस, ये प्यार, ये प्यार है, लेकिन पहले पी लो, कोई दिक्कत नहीं है। कोई नहीं, आप मौज लो, मैं रोज लूँ। आप मौज लो, मैं रोज लूँ। तब तक कदे कदे पहले ले लो। ये तो मेरा काम कर रही है, अपना रोटी खा ले, बोला खा दो, रोज खा, हाँ, रोज खा। एक मिनट रुक, आ गई बूढ़ा। मतलब हमने रोटी उसका फोन आ गया, आपका फोन आ गया। गाइस, अभी वहाँ उस वाली भाभी के घर कीर्तन करके आए थे, मतलब बुआ के घर, जो हमारी बुआ यहाँ पर है, लेकिन अब हम इस वाली भाभी के घर में हैं। और एक बार आप देख लो भाई, इतनी चटोरी है, जहाँ देखो कोल्ड ड्रिंक, जहाँ देखो सेवा पानी। एक बार तेरे तो मुंह में पानी आ गया होगा। तो भाई, ले लो भाई, एक बार उधर भी वार्तालाप चल रही है, दिखा दो जरा। दीदी ले लो, फिर रुकोगे। फिर मेरी भाभी की गलती, मेरी बुआ की गलती का, मेरी बुआ के ले गई थी, कुछ ना खवा के ले आई। मोनी? गाइस, मैंने एक भी नहीं लिए ना, दो भी लिए। हाँ, गाइस, गाइस, ये विश्राम अवस्था में है। विश्राम अवस्था में हूँ। लक्ष्मी को शेषनाग के साथ बिठाया है। बना दी। तो भाई, आ जाओ। हाँ, और हम धन्यवाद करते हैं। और भाई, हम आशीर्वाद देके जाएंगे आज इनके जुड़वा पोते, एक पोता एक पोती और हो जाओ, एक पोता पहले ही है। मेरा ऐसे ना कर। हाँ, भाई, मुंह दिखाना पड़ेगा, इस बात से मुकर नहीं सकती है बस बहू रानी। हाँ, कैद हो गई है भाई। अब हम भगवान, हाँ, भगवान ने चाहा तो साल भर के भीतर फिर आऊंगे इनका कीर्तन करण। इतना दुगना होगा, दुगना। बिल्कुल, बिल्कुल। अर जित माणसां का तोड़ा है, उड़ै होने चाहिए भाई, कोई भी हो चाहे। बहुत ज्यादा ठंडी है। दिखे, ये दिखे, ठीक है, इब तो इन्हें लगे भारी बात, लेकिन इन्हें न्यू करे, इनके दिल का बूझ के देखो कोई, ठीक है, जिनके घर में माणस का तोड़ा, उनका कोई जीना नहीं। तो गाइस, बहू रानी ने हाँ कर दी है, ठीक है। उसकी स्माइल बता रही है। हाँ, साल भर भीतर फिर बाजण दो इनके दो। ठीक है, तो चलिए मिलते हैं भाई। ले लो ना, वो ले लो। क्या है, विदाई का समय, और विदाई के समय में ये सोनीपत, सोनीपत की टकरा गई है। ठीक है, तो मैं इनको डिस्टर्ब नहीं करना चाहती। आज सुमन यहीं रुकेगी। हाँ। ठीक है, हाँ। रात में अच्छे से बतला हाँ, मैं कल आऊंगी, जाओ तो। हाँ। वे देखो कैसे घूर घूर के देखा ना। ये तो राजी हैं। ओए, घर बार किस गए? आ जाओ ना भाभी वे। कोई बात ना, देखो भाई, सत्संग का चाय सा, चुन्नी भी खूगी अगली की। तो चलिए। हाँ, ए, पता नहीं सुथरी हो रही है ना, और है। आधी आधी ओढ़ लो ना, इतना है। हाँ। चेहरा के मुंह अभी चुन्नी लेने गए हैं। अब हम जा रहे हैं भाई, क्योंकि हम लेट हो रहे हैं सभी। ये बैठ कर, ये पानी की बोतल भी हम तो अगले के लेके चल पड़े। ए, नो, गाइस, गाइस। मेरा तू इतनी मत चढ़ जाइए कि नहीं, छोड़ के आज मर से ना, ना, मैं चढ़ जाऊं। अरे नहीं। हाँ, कदे मन्ने छोड़ जा। ये तू कहे, कहे। ए, कह दोगी ये बात। हाँ, जिंदगी भर छोड़ के नहीं जागी। ए, हमने मैं नुकू कोई हटावा, हम जब भी बिना दूर होवे। हाँ, ये तो बस प्यार इतना हो गया। बनाए रखा है, थारे इस तरह थारे ब्लॉग चल रहा है। हाँ। खूब वापस मैं बता बाकी बाण, बाण ना दी, खाली पर एक खाली मेरा कोनी। और उसके साथ एक कई चीज दे दी। हैं? खाली इस घर में रहता तो 1% हम अलग हो भी जाते, क्योंकि इनका फैमिली के साथ जुड़ गई है। हाँ, ये तो यही तो नहीं है, हो गई है। तो भाई, अच्छी बात है। अरे, एक बहन नहीं है, बहुत सारी बहन है। मैं कितना बदलूंगी, एमएलए बनने की यार सोच रही है, या पता लगी कि मैं या एमएलए बनेगी। हाँ, ओहो। ये ना कौन बदली है, बता। वैसे भी बता दूंगी, टेंशन ना ले। और दूसरी वो मंदिर बाजू में। और के फिर इसकी मैं पहचान होगी ना। ये मंदिर दोहरा रहे हैं। मन्नत हाँ, तो सीखा है, मेरा तुम कलाकार थे। वीडियो देख देख के सीखा। चलो भाभी, ठीक है। चलो भाई, बाय।